इरिटेबल बाउल सिंड्रोम दुनिया भर में सबसे प्रचलित पेट के विकार हवे। एकर संकेत आ लक्षण के बारे में बतावल गयल बा। आ पुरान प्रकृति हल्का से गंभीर तक के होला। पेट में दर्द, कब्ज, दस्त अवूरी मल के रूप में बदलाव। इरिटेबल बाउल सिंड्रोम के कुछ विशेषता है। इरिटेबल बाउल सिंड्रोम के लक्षण। इरिटेबल बाउल सिंड्रोम के लक्षण में पेट अवूरी आंत के बाहर दोनों प्रकार के शिकायत शामिल बा। कुछ आम लक्षण सब में शामिल बाड़े। एक पुरान पेट दर्द, पेट में अलग अलग तीव्रता के ऐंठन के एहसास जवन समय के संगे अवूरी बढ़ जाला। दर्द आम तौर पर पेट के निचला हिस्सा में होखेला, जवन की अक्सर निचला बायां हिस्सा में महसूस होखेला। दो आंत के आदत में बदलाव। आंत के आदत में बदलाव जैसे मल में मात्रा, आवृत्ति, अवूरी स्थिरता में बदलाव। 3 दस्त, बार बार ढीला गति, छोट से मध्यम मात्रा के। मरीज के शौच करे के भी तात्कालिकता महसूस होखेला। अवूरी मल के संगे संगे म्यूकोसल डिस्चार्ज के शिकायत होखेला। 4 कब्ज, मरीज अक्सर कड़ा मल से पीड़ित होखेले। अवूरी मलाशय के अधूरा खाली होखे के एहसास होखेला, भले ही मलाशय पूरा तरीका से खाली होखे, जेकरा चलते बाथरूम में लंबा समय बितावे के पड़ेला। 5 जीआई के अवूरी लक्षण। कुछ आम लक्षण सब में गैस्ट्रोएसोफेजियल रिफ्लक्स, जल्दी भरल महसूस कइल, मतली, पेट फूलल, बहुत ढेर गैस के उत्पादन आ गैर हृदय संबंधी छाती में दर्द शामिल बा। मरीज के पेट फूले के शिकायत भी अक्सर होखेला। 6 आंत के बाहर के लक्षण। में यौन कामकाज में कमी आ पेशाब के उत्पादन में बढ़ोतरी आ पेशाब करे के तात्कालिकता शामिल बा। मरीज के उच्च रक्तचाप, अवूरी दमा भी हो सकता। का तनाव आ चिंता इरिटेबल बाउल सिंड्रोम के कारण बा। तनाव अवूरी चिंता से सीधा इरिटेबल बाउल सिंड्रोम (IBS) ना होखेला, लेकिन एकरा से निश्चित रूप से लक्षण के आवृत्ति, अवूरी गंभीरता बढ़ सकता। ई साबित भइल बा कि मनोवैज्ञानिक चिकित्सा अवूरी आराम तनाव कम करे के तकनीक कुछ लोग में इरिटेबल बाउल सिंड्रोम (IBS) के लक्षण से राहत देवे में मदद कर सकेला।